भैया, कुछ पूछों का गा? हाँ, पूछ ना बे। पक्का पूछ लों ना? हाँ बे, पूछ ले। मैं तो पहले पूछा हों का पूछों करके। मैं जिंदगी में हर कुछ करहूँ, बस प्यार बस कभू नहीं करंव। काबर भाई? काबर कि कोनो पटबेच नहीं करे। त कहाँ ल पटही? सकले सफेद सुरा बरोबर हे। भाई, तोला तो पता है ना, मैं कतना अमीर हूँ। कालीचे आईफोन ले हूँ यार। हाँ भाई। मंदिर में भंडारा लगे हे। भैया, भैया। का हो गे? का मारत हे रे? देख ना गा, एकर दाई दाई कहिथे, एकर बाबू बाबू कहिथे, एकर बहिनी बहिनी कहिथे, एकर डौकी डौकी नहीं कहिथे। अबे! भाई, तेरा नया मोबाइल कितने का है? रेस में जीता हूँ यार। कितने लोग थे रेस में? एक दुकानदार और तीन पुलिस वाले। मैं का करों, मैं का करों? मोर तीर पड़ जान दीदी। जल्दी चालू कर ना गाड़ी, अरे जल्दी भगा। अबे ये का करत हे? चालू, ये कर, ये कहाँ है? प्यार में क्यों हो? साले तोरे पसीना बस्साथे साले। अबे तोर बस्साथे। अरे साले भकराइन मुँह के, रुक। आत रे। का हो गया? ये देख, बता भाई पसीना। फूल है गुलाब का, नशा है शराब का। अउ आज दारू थोकन ज्यादा पी ले रहिसे, तेकर सेती कुकुर कस मार खाइस अपन बाप का। मार ना बड़े जल्दी मार, मार, मार। अरे छोटे, हाँ, देखबे पेपर में एक दिन ऐसे खबर आही। कैसे वाला भैया? कि लूडो खेलत खेलत होगे प्यार, लॉकडाउन के बाद तुरंत होगे शादी। अरे का फायदा तोर अतका खूबसूरत होए के, मोला तो नहीं पटा सकेस। झूलन झूलन जाए वो तोर कान के झुमका। अरे प्रेम से बोल लो, I love you। उठाइए ना, उठाइए ना। हेलो। हेलो, कौन बोल रहे हैं? आप कौन बोल रहे हो? मैं काजल। तो मैं हाँ फेयर लवली। यार अभी अभी तीन चार ठो बादाम खा लेंव, साला नौवीं क्लास वाली सेटिंग याद आ गिस। मस्त रहिस यार, बेचारी चार ठो अमलिया जब पड़ गई, बड़ सुरता आथे पगली पर।